स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी मी देजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान। विष्णुला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधुला सरिता तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैसी ही वधू साजिरी वरितसे हर्षी वरासी यता कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान। आली लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा ग्रह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटाते धरा दृष्टांदृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान।